जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला। तो आज के हमर डेली सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज मैं सुबह सुबह छत में टहले ला आए हूँ। मेरे सूर्य दिखत हे वो ऊपर तरफ। मैं छत में अभी टहले ला हूँ सुबह सुबह। और आज कहाँ जाना है तो अभी पता नहीं है, जाबो तब बनाबो अगर कहाँचो जाना रही तो। आज बस नहाना है, खोलना है, ओकर बाद खाना खाना है और कुछ नहीं। अभी पता नहीं, अगर जाबो तो मैं बनाहूँ कहाँ जाथन तेला। जय जोहार संगवारी मन ला। हमन अब हे जाथन, खेत जाथन आज और धान भरे बर। खाना वाना खा डलेन आज। अब हमेशा तो नहीं दिखलाऊँ, बस खा डलेन। टाइम भी हो गए खाना खवाना खा के, रोटी खा। तब जावत हन, अब खेत जात हन हमन। भाई संग जाबो, बोरा वोरा धर के, बोरा वोरा धर के जात हन अब सीधा खेत जाबो अब। संगवारी हो तो देख सकते हो, कतेक अकन लेगत हन, बिकट अकन लेगत हन, कतेक अकन भरना है हमन ला। तो ओवरलोड हो गई गाड़ी ह, तो चलता। संगवारी हो तो हमन पहुँच गए हैं, खेत पहुँच गए हैं। अब धान भरे के चालू हो गए। ये दे, ये दे, ये दे, ये दे। धान भरे के चालू हो गए। तब 1-2 घंटा लगही, ओकर बाद जाबो, घर जाबो ओकर बाद। तब तक वेट करो आप मन। किशन चल, तब लगथन अब काम में लगथन अब, ओकर बाद घर जाबो जल्दी। संगवारी हो तो धान भरा चुके हे अब। ये अब एला ट्रैक्टर में डालना है, रुके रहा, सामने से दिखात हूँ मैं। सबो ला ट्रैक्टर में जोड़ना है, ओकर बाद घर कर जाके ला उलदना है सब, मतलब बोरा मन ला घर में डोहाना है, घर का लेके। ठीक है, बस यहीं तक है। अब ओकर बाद जाबो, घर जाबो। अब घर जाके बेरा हो गए, कितना बज गए? 1:30 बज गए है, आधा घंटा और लगे। वहाँ ते कर भरत, मतलब के सामने दिखात हूँ, हाथ दे के सामने से दिखात हूँ। अभी बुआ मन और भरत हे, बुआ, फूफा, नोनी, भाई मन वहाँ ते का भरत अभी। संगवारी हो तो कट्टा भरा चुके हे, अब ट्रैक्टर में डालना है। भाई डालही, मोबाइल पकड़े अभी। फिलहाल अगर आप मन मोर साथ शर्त लगाहू ना, तो कट्टा ल उठा के बताओ। अगर आप मन ला शर्त नहीं लगाना है तो मत लगाओ भाई, हमला तो लेगना 6 साल एला कैसे। तो अब जोड़थन ना, ठीक है। संगवारी हो, तब हमन कहाँ जात हन? घर। अब घर जात हन अब हमन, अब घर में मिलबो हमन अब। संगवारी हो, तो हमन घर पहुँच चुके हैं अब। ट्रैक्टर तको आ गए, अब धान ला भितराबो बस। कैसे नोनी? हाँ। अब धान ला भितराबो। अब आप मन देखो कि मैं कैसे लेगत हूँ। चल झूठा। हंसी वाली बात। भाई तको आत वहू डोहारत हे, बॉडी बिल्डर हरे हो ये। ओकर बाद नहाबो हमन, ओकर बाद नहाना है, खोलना है, भात वात खाना है। 3 बज गए हे, 4 बज जाथे अब। ठीक है, तो अब रखथों अब। संगवारी हो, हमन घर पहुँच गए ना, अब नहाबो, खाबो, ब्रश कर डले हैं सुबह के, अब नहाबो अब बस। 3 बज गए, संझा के बेरा हो गए, 3 बज गए। ये दे, सूर्य इधर साइड आ गए। तो अरे नान नान लइका मन आहे रे। ए! मोगली हे रे दे। नान चिक लइका हे रे। नाको निकलत हे। चंबुला जा। ता। अब नहाबो अब, ठीक है। सुबह के गे रहेन, तभी आत हन हमन, 3 बज गए हे। कैसे कैसे दिखत हूँ। संगवारी हो, मैं नहा डरे हूँ, बाल कैंचा कैंचा है अभी। अब खाना खाबो, बस ये दे मुरई भी भांटा हरे। ये दे। मुरई भाटा हरे। त ये दे, नोनी तो खात हे। ये दे, खावत हो मुरई भाटा। हे, त महू खात हूँ अब। ये दे, अभी कनी स्मार्ट लगे हो नहीं थोड़ा। त बिलवा गे रहेंव। त बोरा भरे में करिया गे रहेंव। अबे उघरा गे हूँ देख कर। खावन दे, भात वात खाऊँ तब बने लागही। सुबह खा रहे हो रोटी बस। चल अब खात हूँ त। संगवारी हो, तो खाना वाना खा डाले ना, अब यही तरफ घूमे निकलत हूँ मैं यार। और आज हमार घर ला दिखलात हूँ, नया घर बनत तेला। आप मन ला लेगत हूँ दिखलाए बर, घर बनत हे अभी नया घर, तेला दिखलात हूँ। संगवारी हो, तो ये हरे घर बनत अभी, नया घर हरे हा। ये दे, काम वाम चलत हे। संगवारी हो, तब मैं घर जात हूँ फिर से। 5:30 हो गए, संझा के समय हो गई है। अब घर जात हन। ये दे, पहुँच गया। रोटी पीठा बारे जगह हो, नमन नाचन तोर बड़े जन कहिके। अउ आखिरी में खान नहीं, सब रूम रूम कर दे बहिनी। ये डॉक्टर मुदा था। भैया जी, आखिरी मुदा था। अउ रूम के तहन सब खवा जाए भैया। अब्बड़ रोटी खाए भैया। का रोटी खाओ? अंगाकर, अंगाकर। चबाथे त नहीं चबाए अभी रोटी हे त। हैं? तोला? मोला? हाँ? अब बीच हेला हो गए, यही भाई खाली हो गए। यही भाई खाली हो गए। देख रे, त? सुनाथे तो का बने? हैं? सुनाथे का? भैरी हन गा। वहाँ देख जी, भैरी बैठी वहाँ दे। का खुश हो गए? तो बहनी बड़ खुश हो जाथे। देख वहाँ दे। जय जोहार संगवारी मन ला। त सोए के टाइम भी होगे, खाना वाना खा डालेन। त दाई मन गाँव गे रहिसे, त खाना टाइम अपन देखे हो कि बहुत मजा आइसे खाना खाते टाइम। गाँव गे रहिसे, त आज अइसे शाम के अइसे। त नाइट भी होगे, 10 बज गे हे। अब हमन सोवत हन, टीवी देखत रहेन, अब सोबो हमन। तो आज की बस यही समाप्त होती वीडियो। अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर कमेंट कर दू और हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू। थोड़ा थोड़ा प्रैक्टिस चलत यार वीडियो बना के, अब धीरे धीरे कर करके बनही, बाद में अच्छा से एक आध दिन। अभी बस खेती किसानी चलत हे, खेत के काम चलत हे अभी फिलहाल, कांचो आना जाना नहीं। कल भी शायद अब खेते जाना है शायद, अब का करबे। तो अभी के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि।